by Rudra Studio Masari. कोरोना के दवाई यूज कर घरे घरे चाइना से बनाइल भारत पगलाइल बा। उत्तर प्रदेश या बिहार में तबाही बा। उत्तर प्रदेश या बिहार में तबाही बा। चाइना से बनाइल भारत पगलाइल बा। उत्तर प्रदेश या बिहार में तबाही बा। उत्तर प्रदेश या बिहार में तबाही बा। हाथ जोड़ी कहे मोदी रह घरे घरे कोरोना के दवाई यूज कर घरे घरे। कोरोना के दवाई यूज कर घरे घरे। Recording by Rudra Studio Masari. Recording by Rudra Studio Masari. अंडा मुर्गा खाना भैया बन शाकाहारी। गाँवे गाँवे फैलल बा कोरोना के बीमारी। गाँवे गाँवे फैलल बा कोरोना के बीमारी। गाँवे गाँवे फैलल बा कोरोना के बीमारी। अंडा मुर्गा खाना भैया बन शाकाहारी। गाँवे गाँवे फैलल बा कोरोना के बीमारी। गाँवे गाँवे फैलल बा कोरोना के बीमारी। हाथ जोड़ी कहे नीतीश रह घरे घरे कोरोना के दवाई यूज कर घरे घरे। कोरोना के दवाई यूज कर घरे घरे। Recording by Rudra Studio Masari. Recording by Rudra Studio Masari. उदय दिलीप कहे बात समझाई। उज्जवल आजाद अइले बहरा से कमाई। उज्जवल आजाद अइले बहरा से कमाई। उज्जवल आजाद अइले बहरा से कमाई। उदय दिलीप कहे बात समझाई। उज्जवल आजाद अइले बहरा से कमाई। उज्जवल आजाद अइले बहरा से कमाई। हाथ जोड़ी कहे मोदी रह घरे घरे कोरोना के दवाई यूज कर